1 जनवरी से भागवत शुरू। त संगवारी हो, झारा झारा नेवता हे भागवत सुने के। लोग पेन ला ज्यादा पकड़थे संगवारी हो। ईवांश, ए ईवांश। 500 प्रत्येक घर लेथे संगवारी हो। आप मन आए बर झन भुलाहू गा हमर ग्राम कातलवाही में। संगवारी हो, पंडाल देख सकते हो, कितना लंबा चौड़ा लगे हे संगवारी हो। ये हमर गांव के खैरखा डार में लगे संगवारी, लंबा चौड़ा पंडाल, स्टेज वगैरह बन गए हे। आप मन अंदर के नजारा देखो, बाहर के नजारा कुछ देख सकते हो। बाहर में कुछ ऐसे वो जगह बचे छे और तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन ला हमर नए वीडियो में स्वागत हे। संगवारी हो, हमर गांव में होही 1 जनवरी से भागवत शुरू। त संगवारी हो, झारा झारा नेवता हे भागवत सुने के। अब आज से पंडाल लगना शुरू हो जाही संगवारी हो। अउ फूल मन ला सब लेगे लगही भगवान भागवत शुरू महापुराण में चढ़ाए बर। महापुराण में लेगे लगही, सही में। तो संगवारी हो, आप मन ला देखाबो सजावट ला। अउ कल से शुरू होही त झारा झारा नेवता हे, जरूर जरूर आना। तो संगवारी हो, सब मन जरूर जरूर आना गा हमर ग्राम कातलवाही में। अउ संगवारी हो, पूरा वीडियो आप मन ला देखे ल मिलही। तो वो तरफ जाबो, अभी का का चीज लगत हे तेला आप मन ला देखाबो हमन ह। वो मैदान तरफ होथे, तो ब्लॉग में बिल्कुल कंटिन्यू बने रहो। तो संगवारी हो, हमर भांचा घलो सो के उठ गे हे, पापा पकड़े हो लगा दे। अपन नाना के मोबाइल अउ पेन ला ज्यादा पकड़थे संगवारी हो। ईवांश, ए ईवांश। संगवारी हो, एखर लार ह नी का बिकट बोहाथे। 10 महीना अभी कंप्लीट नहीं होहे। कंप्लीट? 14 तारीख आही तब कंप्लीट। अच्छा, कंप्लीट होही। नहीं ईवांश? हमर गांव होने वाला है भागवत, तो ओखर जो भी कर्ता धर्ता है हमर भैया, ओकर से आप मन ला गोठ बात कराथन, का है कैसे है, ओकर बारे में बताही, और कतना पब्लिक आने वाला, कतना कुछ पंडाल लगही और कहाँ होथे, आप मन ला अच्छा से बताही। तो हमर साथ है हमर भाई मनोज भैया। तो भैया बताना चाहबे सबसे पहली तो जय जोहार, हमर चैनल फर्स्ट बार आए हस तेहा। सीताराम, राधे श्याम। राधे श्याम। सबले पहले तो कर्ता धर्ता गुरु और गोविंद। अच्छा, अच्छा। हाँ, अहम शून्य है हम, कुछ नहीं है। तो गुरु गोविंद के कृपा है, जेन कार्यक्रम हो श्रीमद् भागवत महापुराण कथा के सप्ताह, ये जो भूतकाल के और वर्तमान काल और भविष्य काल के आत्मा, ओला तारे के श्रीमद् भागवत महापुराण में महाशक्ति। वही गुरु गोविंद की कृपा से श्रीमद् भागवत महापुराण के गांव में यज्ञ होत हे। और कल के समय में 1 तारीख 2024 के प्रारंभ होत हे। न्यू ईयर के बाद। हाँ, हाँ। न्यू ईयर के फर्स्ट दिन में। और लगभग लगभग अभी गांव में चंदा बरारी चलत हे। ज्यादा चलत हे। लगभग लगभग 40। चंदा बरारी कतना लेथे हो? 500 प्रत्येक घर। 500 प्रत्येक घर लेथे संगवारी हो। आप मन आए बर झन भुलाहू गा हमर ग्राम कातलवाही में, ना भैया? हाँ। और ये तो भागवत तो तारे के काम करथे। हाँ। अब भगवान से मिला है तारे। हाँ। तो आप मन से विनती है, श्रद्धा भक्ति के साथ सब कथा श्रवण के लिए। हाँ। या अपन सब आशा है। आज मतलब आज पंडाल वगैरह लगत हे, हाँ, है ना? आज से प्रारंभ हो जाएगा। अच्छा, हाँ, हाँ। हाँ। बहुत बहुत धन्यवाद। जय श्री राम। तो संगवारी हो, भैया बहुत कुछ बताइस, आप मन अच्छा समझ गे, अभी जाबो वहाँ पंडाल लगत वहाँ, तो वहाँ ब्लॉग में। तो संगवारी हो, पंडाल वगैरह लगे चालू हो गए हे, तो चलो संगवारी हो जाथन और पंडाल वगैरह देखथन का कुछ माहौल हे तेला, कितना बड़े पंडाल लगत हे, कितना लंबा चौड़ा लगत हे, का का लगे तेला। तो संगवारी हो चलो पंडाल के पास जाथन, पंडाल के पास जाके मिलथन। काबर के संगवारी हो 1 तारीख से स्टार्ट होने वाला है भागवत ह। तो चलो फिर मिलथन नीचे का। संगवारी हो, पंडाल देख सकते हो, कितना लंबा चौड़ा लगे हे संगवारी हो। ये हमर गांव के खैरखा डार में लगे संगवारी, लंबा चौड़ा पंडाल। और बाहर के नजारा कुछ ऐसे, अभी अंदर जाके दिखात आप मन ला मैं हा। आज कल संगवारी हो 1 तारीख के कलश यात्रा भी है, तो चलो अंदर तरफ जाथन, अंदर का माहौल दिखाथों कैसे हे तेला। और अंदर के माहौल देखो गा संगवारी हो, कैसे टाइप में है, इतना बड़े है, काबर अभी सजावट अभी चालू है अभी। इस पंडाल के माहौल देख सकते हो, अंदर सामने की स्टेज हरे गा यहाँ, और ये तरफ पूरा, ये तरफ जेंट्स की है, ये तरफ लेडीज की है। जनरेटर वगैरह सब ए डहन आ गए हैं संगवारी हो। यहाँ बनी स्टेज, मतलब बन गए का स्टेज है, जब पूरा तरीका से बनी तब दिखाऊँ मैं यहाँ। संगवारी हो, यहाँ के माहौल देखे हो आप मन ह, तो कैसे तेला अभी पूरा तरीका से फिक्स जब बन जाही ना, तब आप मन देखो, तब पीछे आप मन ला स्टेज दिखत होही और व्हाइट में अच्छा दिखत गा एक नंबर। धूप से बचे के लिए मस्त। अउ ए डहन जेंट्स बैठे डहन, अउ ए डहन लेडीज मन है। ये सामने जब पूरा तरीका से बन जाही, तब आप मन ला दिखाऊँ मैं यहाँ, तो ब्लॉग में बिल्कुल कंटिन्यू बने रहो गा। संगवारी हो, आप मन अंदर के नजारा देखो, बाहर के नजारा कुछ देख सकते हो। बाहर में कुछ ऐसे वो जगह बचे छे और अंदर के तो आप मन देखिए, अभी कुछ टाइम में यहाँ भी चालू हो जाही। अभी तो टाइम है, अभी कलश यात्रा निकालही, ओकर बाद होही। तो संगवारी, वीडियो ज़्यादा लंबा नहीं करन, अपना एंजॉय करो। तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।